बस्ती में जथों, हाँ। पारा परोस में जथों, गलीन गलीन में जथों, चौक चौराहा में जथों। एक ठन चर्चा। का चर्चा हे? जैसे ही पटेल रायपुर गिस, हाँ, हाँ। 20,000 रुपया चोरी के इल्जाम, आई। सूरदास के हाथ लगा के, आई। मार पीट के घर से बाहर। तोला कोन अइसने पढ़ाइस होही वो? ए गांव के जम्मो दीदी भैया मन के कहना हे। ओ, ये बस्ती वाले मन तोला अइसने कहाथे वो? हाँ जी। अइसने रोगी हो? रे! मोटा मोटा जैसे मोटा रे, हाँ? ते उही जानथस वो? हाँ? अरे? ते ओकरे बात ला पतियाथस? नहीं, नहीं पतियाँव, नहीं पतियाँव। ते हा काला जानबे मला। कैसे हे? मैं खुर्सीपार के मला बड़ सहुराँव दाई। हाँ, हाँ, हाँ। आज जानेंव दाई। हाँ, हाँ। हाँ, इहाँ का लइका लागेन पिचका वो। अरे? मोटियारी लागेन डोकरी। हाँ, हाँ, हाँ। हाँ? महिला त महिला या। आई? यहाँ बाबा जात तक मन हवा। तोर भांटो हे? हाँ, मोर भांटो बड़ जल कुकरा हे वो। हाँ, अतका जलथे, अतका जलथे। हाँ, हाँ, हाँ। कोन जाने भांटो ल का मिलत होही वो, हाँ? हाँ, हाँ। हाँ? माने ए गांव के दीदी मन सब पहिली तोला देख के बड़ जलथे यार। ले तो भला। त तुमन काबर जलत हो वो दीदी हो? हैं? तुमन काबर जलत हो रे? एकर ले ब्यूटीफुल स्मार्ट तो तुमन ला। चेहरा से ब्यूटीफुल स्मार्ट नहीं, दिमाग से ब्यूटीफुल स्मार्ट चलत हे। माने ए गांव के दीदी बहिनी मन तोला देख के जलथे रे। मोला देख के माना पूरा जलथे वो। अब एमा सब कहत हे। सब कहत हे पूरा झूठ हे यार। अउ ते कहत हे? अरे हम तो सच बोलत हन यार। तभे मैं सोचेंव रे। काला यार? कते जगह शंकर भगवान में गंगा जल चढ़ाए रे। हाँ, हाँ। सती ह मोरे बर आगे अइसे कहिके। ये दाई। हाँ, हाँ, हाँ। ये दे अभी हमर करा बालोद जुंगेरा में हाँ, वो। शिव पुराण होइस या। होइस, होइस, हाँ, होइस। 5 दिन ले होइस, महाराज आय रिहिस प्रदीप मिश्रा हा। हाँ, हाँ। 5 दिन ले जाके ओड़ल दे रहिस। दे रहे हो, दे रहे हो बड़े दाई, दे रहे हो। ते काला सुने हवत? हम एक दिन टीवी में देखेन, हम सबो चीज सुन डरेन दाई। कैसे जी? महाराज ह किहिस या। हाँ, हाँ। आई बोल बम का नारा है। अरे। और शिव जी हमारा है। बने किहिस, बने किहिस। एक ठन अउ किहिस या। अउ काला बताइस? मस्त वाला बात हे गौकिन या। आई? आई वो महाराज ने कहा या। हाँ। आई एक लोटा जल हाँ। अउ समस्या का। तो क्या मैं कार मार सकता हूँ? ए हल्ला बने बता हे। वाह। जान दे। ओए! हरामखोर! तोला मैं काबर मारथंव रे? बोल। का कहे मोर लइका रे? इही ला तो बोलथे रे हरामखोर। शब्द संवारे बोले, शब्द के हाथ न पाँव। एक शब्द औषधि करे तो एक शब्द करे घाव। बता मोर लइका ल का बोले रे? मत मार। कहाँ हे मोर लइका? ओए! बता रे मोर लइका कहाँ हे? आज रे साले तोर खंडी निकाल। इही ला तो बोलथे रे। माँ तो एक सोना के समान होथे रे। यदि सोना में जंग लग जाए, फेर लोहा के का होही रे हरामखोर। तोला रे। बता। हित अनहित पशु पक्षी जाना, मानुष तन गुण ज्ञान निधान कथे। अपन बच्चा के अच्छा बुरा ला एक पशु पक्षी जानथे, लेकिन ते एक नारी होके, महतारी होके अपन बच्चा के अच्छा बुरा नहीं जाने। अरे 2 दिन बर मैं का चले गेंव हरामखोर। आज मोर स्वर्ग जैसे घलो ना। बोल, बोल। साले आजकल बचाव नहीं करे। बता। भौजी लस खा गे रे। बता। छेरी खोरी हो गे भैया, छेरी खोरी हो गे भैया, भौजी के बहिनी मन चोरी हो गे, भौजी के बहिनी मन चोरी हो गे। बोल। पूजक बाबू, मोला माफ कर दे पूजक बाबू। तोला माफ कर देंव रे। मोर से बहुत बड़े भूल हो गे। तोर से बहुत बड़े भूल होगे। का होइस रे? मैं पूजा बेटी ला मार पीट के निकाल। आज एक खुर्सीपार के बस्ती में मौसी माँ के नाम ला उजागर करत हस रे हरामखोर। यहाँ से नाम कमा के जाबे रे। ए बस्ती के जम्मो दीदी बहिनी मन आज तोर ऊपर फूल पत्र चढ़ाही रे। अच्छा नाम कमाएस रे, अच्छा नाम कमाएस। बाबू, मैं मोर पूजा बेटी ल मार के निकाले, अपन मन से नहीं निकाले हँव पूजा बाबू। मोर पूजा बेटी ल मार के निकालेस, तोर मन से नहीं निकाले। हाँ, पूजा। अरे खुर्सीपार के बस्ती में से काकर कहना ल मान के आज मोर घर ला बेटी ल ते मोर घर से बाहर करे। अरे वो कोन हे तेला बता। पूजा बाबू। हाँ। मोर घर कोतवालिन बइठे ला रिहिस पूजा बाबू। हमर घर कोतवालिन बइठे ला रिहिस। हाँ, पूजा बाबू। का बोलिस रे कोतवालिन रे? मोर पूजा बेटी ला टोनी। अरे कोतवालिन! बस खोजत रहेंव तोहि सुत घाती, मारहि राम जुड़ावहूँ। मैं गाँव वाला मन होही कहत रहेंव, कोई पड़ोसी होही कहत रहेंव, ओकर मातरे होही कहत रहेंव, नो हे। एमे हाथ बराबर हमर इहाँ कोतवालिन के हे। बात ह जी कोई झूठ होही त आज कोतवालिन खुर्सीपार में बाँचही। अउ कोई बात सही होगे, ये मारत ते आधा घंटा होगे। मारत हे कम, कांखत हे जादा। अउ मैं एकर नी मारों, मौका मारी, कहाँ मारूँ बताओ? वो तरिया के पानी में बोज बोज। का ये बात बोलत हस, सत्य बात हे रे? हाँ, पूजक बाबू। साबित कर सकत हस? मैं बात ला साबित कर सकत हूँ, पूजक बाबू। अगर ये बात ह सत्य होई जही, त ते बच जबे रे। अगर कोई झूठ निकलिस, ए मोर हरदेलाल बाबा कसम, ए खुर्सीपार के बीच बस्ती में साला गड़िया नी दों। मोर नाम के कुत्ता पाल लेबे हरामखोर। तुरंत बुला के ला रे ते रे। वाह रे कोतवालिन, आज ते मोर साथ अच्छा खेल खेलेस रे कोतवालिन। आज मैं तोर का हाथ ला लगाओं रे कोतवालिन। आज मोर हीरा जैसे बेटी ला मार पीट के निकला देस कोतवालिन। आज मोर हंसी खुशी परिवार में आगी लगा देस। तोला का मिलिस कोतवालिन? कोतवालिन, आज ते अतका बड़े मोर घर के उजागर करेस रे कोतवालिन। आज आके मोर घर में कथे सही सही बात नहीं बताबे कोतवालिन। त देखबे कोतवालिन, मैं तोर साथ का हसर करूँ कोतवालिन। आँखी के काजर मैं तोला बनाए। आँखी के काजर मैं तोला बनाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। मोर मन के कल्पना बताओ कैसे ना। ए कोतवालिन, ए कोतवालिन नहीं हस का या? आई, ले देख के दीदी, मार ढंग से पहाय नहीं हे, हमर गाँव में नंगइया खवई के आगी लग जाथे वो। पहली कपाट ला खोल के देख रे लड़ंगी, कोन मंगइया हे, कोन का हे, सारी चीज तो जानकार हो जाही दई। आई, ते हरस दीदी, आई मैं खैरा के मंगइया खवइया होई का रे? हाँ, मैं खैरा के मंगइया नो हँव रे, मैं खुर्सीपार के देवारी नो हँव रे। ओहर का मांगे ला का ते देवारी। कर दे, तेरे से आरुग रक्षा तीन करथा दे। आई ले बाप रे तो दीदी। तो मैं का करत हँव? ते कैसे गोठियाथस दई? आई, मैं तोर से मजाक करत रहेंव कोतवालिन। आई। का? मैं का तोला खुशखबरी बताय ला हँव या? ए दई, खुशखबरी बताय ला? हाँ। आई, का खुशखबरी हे? आई, हमर घर तो आगे या। ए दई, सही में आगे दीदी? हाँ, आगे, आगे, आगे वो। तो कैसे या? हाँ। आई नोनी आइस ते बाबू वो। नोनी बाबू वाले, हमर घर पटेल ह रायपुर नी गे रिहिस। हाँ। ते ह आगे कथों रे। आई, तो फिर बने फोर के नी कथे वो। आई पूजा के बाबू आगे कहिके। हाँ भैया। अउ सुन ना कोतवालिन। हाँ। हमर घर पटेल इतना सारा मिठाई लाए गे। ए दई। का चमचम, का पेड़ा, का रसगुल्ला, का बालूशाही। आई। तोर बर पाँच दर्जन भुस्सा केरा लाए हो। आई मोर बर लाए हे। हाँ। आई ले देन दीदी, कहाँ हे या? केरा खाए बर एकदम ललचहिन हो गेस का हो? तोरे ला सीखे हो या? मैं सोचेंव कोतवालिन। हाँ। कोतवालिन बिचारी अतका बड़ काम करे हे दई। हाँ। मोर गोड़ में कभू कांटा ल गड़न नइ दिस, मोर घर ह बिगड़ा दिस तेला बिचारी आके बना दिस दई। मोर अतका बड़ काम करे, मोर पाट के बहिनी हरे, मोर सहेली हे। अब धर के जाहूं के पाव भर के किलो भर या। हाँ वो। मैं सोचेंव कोतवालिन, चल ना कोतवालिन ला मोरे घर बला लेथों दई। मार कोपरा म निकालहूं अउ दूनों बहिनी खाबो कहिके बला लाहूं यार। ए दई, तें हा मोला बुलाय ला दीदी। त? अइती ही मोर मयारू बहिनी अस या। हाँ। अई ले चल दीदी, मार दूनों बहिनी जाबो, कोपरा म निकाल के मिठाई ला बइठ के खाबो। त जाबो कोतवाली? अई ले चल या। ए कोतवाली? हाँ। आई खा ले वो गुपचुप मजेदार। खा ले ना गुपचुप मजेदार, खा ले वो गुपचुप मजेदार, खा ले ना गुपचुप मजेदार। बजारा अमली पानी, ओ सुन ले रे दीवानी, बजारा अमली पानी, ओ सुन ले रे दीवानी, बेचत खुल्लम खुल बाजार। आना, खा ले, खा ले वो गुपचुप मजेदार, खा ले ना गुपचुप मजेदार। ए पूजा के बाबू। हाँ, हाँ, हाँ। ए, वो तो आगे कोतवालिन हे। आगे कोतवालिन। आई पाँव परत हों। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो, चूड़ी अमर रहे रे भाई। अउ सब बढ़िया, बढ़िया वो कोतवालिन? आई, हमर डांडा सब बने। अउ कोतवाल भैया का बुता चलत हे जी? आई, ओकर का काम बुता ला कबे? हाँ, हाँ, हाँ। आई, ए गली लो गली हांका परई, ओ पंचायत के काम। सही बात हे रे भाई, शासन के जोन भी योजना आय रथे, ओला बराबर तक जनता तक पहुंचत हे। कोई कर हल्ला गुल्ला होगे ना, उही कर शांत करा देथे। आप मन के का बुता चलत हे? आई, मोर का काम बुता चलत हे? हाँ, हाँ, हाँ। आई, ए बहाई से बोहाई, हाँ। बहराई बटराई, मंजई धोई, खाना बनाई। ओ सब घर के दीदी बहिनी के एक ले जही धान पानी, कांजी, रोटी, पीठा, ए निस दिन के काम हे। लेकिन आप मन के बारे में एक ठन बात सुने रहे हों। आई, का बात सुने हो? हमर घर पटेलिन के कहना हे, हाँ। जे घर में महतारी बेटी के बढ़िया प्रेम अउ व्यवहार बनथे, ओ घर में जाके हमर गांव के जोन कोतवालिन हे ना, घरो घर जाके आगी लगाथे कथे वो। आई, ओकर मुर्दा रेंग जातिस खटिया रेंगे, हाँ। ते, मोला घर घर जाके आगी लगाथे कहा दुख खई हवो। ते काकर खटिया रेंगाबे रे भूरी भैंसी? हाँ? मोर घर में आ रे, मोर लइका ल टॉनिक निक केस का रे बुलडोजर? कासे भी नहीं, तोर घर में आ रहे हो का इसने के हो? त कइसे केस रे बटरेंगी? आई, सुना था तो। आई, मैं यहाँ बैठे ला रहे हो, नहीं आ रहे हो, कहीं नहीं कहा था। मैं दीदी ला कथों। हाँ। सुना था दीदी, आई ते है घर में मोर पूजा बेटी के माँ बन के आहस ना। हाँ, हाँ। मोर लइका कभू माँ के मया ल नी जाने हे। हाँ वो। ते आगे है, हाँ। बने बने माँ के मया दुलार ला देबे के हाँ। भैया। देखा मार सकता मलो। कतना सुंदर बात ला बोले। हाँ, ते गोबर चोत्तक बात ला पतिया सकते हवे। हाँ, हाँ, हाँ। हैं? ते काला जाने झूठ बोलते लबरिया। कैसे रे? ते हा जादा झूठ लबारी बात बा। हाँ। ऐसे बोले के बोल नहीं दे। साले बेटे हो। तोला का ज्ञान पड़ा था रे, दुख ही नहीं तो। ते सही सही बात ला बता रे। मोर घर आ रे, मोर बेटी ल टोनी के तेला। ए दई, ए दई, मोर कर जादा टिरी टिरी मत कर वो। देवारी कुमड़ा से। ओए, ते मोला कुमड़ा का ढुलाबे रे। हाँ, हाँ। वो कर्री बाइला, हाँ? तोला आज काट काट के अउ राम कुमार ला खवाहूं मैं, हाँ। दई, ते हा मोला रंग रंग के कथस रे, जाबे रे, बेटी ल मार के निकालस रे, हाँ। नरक में जाबे रे। कोन नरक में जाही रे? ते हरे। हाँ, हम नरक में जाबे रे, हम नरक में नहीं जा रहे, दुख है, हम ट्रक में जाबे। कब ले ट्रक में जा सकबे? वाह, वो बात के लाइन कहीं चल बात के लाइन साले ठीक नहीं ठिकाना। यहाँ जे हुई, वहाँ जे हुई। ते सोच सोच बता दे, बता रे, काना खुला। नी का का ले मेरे बिलाई छीटी। ले। ते कहा तो बता मोठी ता मैं तो डरा जाहूं रे। हाँ? तोर बा पूरा माचो रे। हाँ। हाँ, कहा तो बता मोठी देख के डरना मत, पत्ता देख के लड़ना मत। तोरे असलत कह रे दुख ही। अरे जिसकी बीबी एकर सतावरी मार। तोर खाके हे का रे साला? ते दिमाग खराब मत कर। दिमाग खराब है। हमर नजर बिगाड़ करी। ते रंग रंग के मत करे छुछू मुँह। आ, मोर छुछू मुँह का रे भैंसा मुँह के। काय ते लगा मोर रंग रंग। भाग रे। हाय, हा का लड़ी ये भैंसा बेरे दाई। खुर्सीपार के माई लोगन मन के विचित्र झगड़ा। अतका बेर के तुमन देखत हो दाई, कुरा ससुर सामने में खड़े हो। भाई बहू ए, सबो ल भंग भंग ले उंघार दे। ओ कारण नत्ता गुनत्ता ल जानी भैंसी गतर के हो। रे! हाँ? एकरे सलत के हो। पान ना पत्ता, अउ काला डालही नत्ता। आई, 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 मोला नाता सिखाए ला हो। परी, तो ए तो मोर पटेलिन ले खतरनाक हे। का कथे? पहिली तो डइकी ल संभाल। कस कोतवाली, मैं मोर डइकी ल नइ संभालत हंव, त का दूसर के डइकी ल संभाल? कस रे गोबर चोट्टा, ते मोर डउका रंग लगे कथस रे, तोरो डउका थावे रे। हो। बटवा, टुटवा। बने कहे। कस रे बिलाई चितही छुछमुही। हाँ। मोर डउका ते ह रंग रंग के कथस रे। हाँ, परई। काबो रे, काबो रे। ये दई तोरो डउका दिखत हे। कस रे, मोर डउका के का दिखत हे? आई, तोर डउका पेट ला, पेट ला, पेट ला। मोर इज्जत गंवा ला हस साले खुर्सी मार के समझाने रहते अब नहीं आए। एक कन का पेट ह निकल गे, तोरो डउका का दिखत हे? अइसन में नइ बने दाई, एकर आदमी ल बलाए लागही रोगहा कोतवाल। जगह जगह चौक चौक में जा कहत मोर बाई अइसे हे, मोर बाई अइसे हे। अरे देख रे रोगहा बन बिला तोर बाई बला साले। रो, बला। सियावर रामचंद्र की जय। अरे। आई, पाछे चले रे हनुमत भाई, आगे चले बहुर रघुराई, पाछे चले रे हनुमत भाई। हे माते, आपका आज्ञा हो तो क्या मैं फल फूल खा सकता हूँ? काकर रामलीला चलत हे, ते फल फूल खा सकता हूँ करत हस? हाँ, रामलीला चलत रहिसे, रावण मर गे, हनुमान के काम खतम हो गे। ते बता कोतवाइन, आय कइसे? आई, ते हमरे घर में कइसे आए, कहि कथस कोतवाल? सुने आ, ये तोर भौजी दुखई हा, चल बहिनी मिठाई खाबो कहिके बुला हे, घर में बुला के झगड़ा करत वो। भौजी तोला मिठाई खाए बला हे? हाँ भैया। अउ बला के झगड़ा करत हे यार। हाँ वो। त ये बता, हाँ। मिठाई ला के कोपरा जमाए कर? सही काला बता कोतवाल, अरे हाथ मिठाई के मिठाई, ओकर खड्डा नइ जाना यार। भौजी घलो गलती काम करिस। अरे मिठाई नइ दिस, नइ दिस, कम से कम नानमुन खड्डा ल दे देतिस। उही दूसर के मन ल मारातिस। ए भौजी। अय का गुड्डू, का, का? ए डहन आ मुन्नी, ए डहन आ मुन्नी, ए डहन आ। अय का हो गया? एला कार बला हस? ये दाई, मैं ह तोर डइकी ल मैं घर में काबर बला हूँ? हाँ? ते तोर बाई के चाल ला नइ जानस त? वाजी में 15-16 साल हो गे कोतवालिन ला मोर घर में आए, फेर एकर चाल ला मैं जानबेच नइ। का चाल हे में? सुने बाबू, यही तो मोर घर के बिगाड़ करइया हे। हाँ? हाँ। मोर पूजा बेटी ल टोनही कहिके लांछन लगाइस हे बाबू। हाँ। अउ जानथस बाबू, हाँ, हाँ। तोर तबियत खराब हे, हाँ, हाँ। तोर ऑपरेशन होवइया हे कहिके, हाँ, हाँ। मोर करा ले 20,000 ला मांग के लेगे हे वो। पूजा बेटी के बिगाड़ 20,000 पइसा मोर तबियत खराब हे कहिके मांग के लेगे। तय। हेलो मिस्टर, बोलो। अरे का बात सुनत हँव, आज तक अइसन बात सुने में नइ आ रहिस हे। ये तोरे चर्चा चलत हे कोतवालिन, 20,000 पइसा लेगे पूजा बेटी के बिगाड़। आई। साफ साफ बता। ते हा एकर बात ला पतियाथस वो। हाँ, हाँ। अउ ये तो नानपन के झूठी लबरी देखा वो। कोन झूठी हे, कोन लबरी हे रे? ते हरे। ते लबरी, ते हरे, तोर दाई लबरी, तोर खानदान लबरी रे। ते दोगली हमर गतर के। मत करे। हाँ, बस्सर भर हो गे रे दुखही, मोर करा ले 2500 रुपया मांग के लेगे, त सुरता हे त नइ हे तोला रे? जानथस बाबू? 25 रुपया मांगे हे? मोर करा ले 25 रुपया मांग के लेगे हे यार। अरे, काबर? अई, एक दिन मोर करा आइस बाबू, हाँ। कथे, "दीदी, मोला 25 रुपया दे तो," केहेंव, "त काबर?" हाँ, हाँ। त का कथे? हाँ। "दीदी, मोर चड्डी चिरा गे।" आज में पइसा नइ पटास रे। अरे, ते हमला रंग रंग के कथस रे, आनी बानी के बात ला घुमा मत, सही बोले के बोल नइ त, समझ ले बने हो। हाँ, ते सही सही बात ला बोल ना रे, ये तोर बठोटा उका के कान दिया करे, कर ले। अई, तोला कार झूठ लबारी बोलत हे, ते सही से बोल, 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 जल्दी। तोर का सीटी, सीटी, सीटी मारे वो? तुमन कबड्डी खेलत हो, मैं रेफरी बने हूँ। एक मार से हार गे साले हो, का हे? वहाँ 4 बजे रात के कबड्डी में उठा कोतवाल कहाथे। 20,000 पैसा पूजा बेटी के बिगाड़। एकरे कहाथे सच ईमान से बोल। ये दई, ये तोर भौजी ह मोला पैसा लेगे हे कथे या। हाँ। सुने कोतवाल, हाँ। अई गवाही का दे देना तो पूछिया। बढ़िया मड़ा रहा, दंदियात हे, जान लागत हे यार। कथे का लेगे तेला पूछिया कथे, ए भौजी। अई काय बाबू? एला ते पैसा दे। हाँ, वो दे हन या। कोई गवाही हे? अई, गवाही तो कोनो नहीं हे, हाँ। कोनो नहीं हे? हाँ, हाँ। कोतवालिन ला पैसा दे नहीं हस, कोतवालिन पैसा लेगे नहीं हे, हमर कोतवालिन बाइज्जत बरी हे। चल यार, घर जाबो। कहाँ जाइए? घर नहीं जाबो का, भांठा डहर जाबो? हाँ, सुन रे बाबू, हाँ। ते मोला गवाही लागे कथस या। हाँ। मैं तोर बर कहाँ ले गवाही लहूँ बाबू? सही बात हे। ये मोर नानपन के संगवारी हे कहिके या। हाँ, हाँ। हैं? मया के मारे पैसा दे पारे वो। दे पारे। अउ का कहा? हाँ। पैसा देथस ना दीदी, हाँ। ते कोनो ल झन बताबे, तोर मोर बीच में रहे किस वो। हाँ, हाँ, त हाँ। मैं कहाँ गवाही लहूँ या? तपट गुरु, तपट गुरु, दूध रोटी दे वो दीदी। हाँ, मैं तोर दीदी हूँ, तेम दीदी करे। हाँ, आज ले ते मोर दीदी आस, अब मैं तोर भाई हूँ। 20,000 पैसा लेगे, वो काबर लेगे, कथे बताओ? कोतवाल के तबीयत ठीक नहीं हे। अउ आज मैं रात भर देखा तो दाई हो, मोर तबीयत ठीक नहीं हे। मैं जहाँ तक के बीमार पड़े रहे हूँ, मोर खटिया खुरा म केरा पत्ता बंधा गइस। चले चलवंतिन बने करिस मोला। तब तो मैं कहाँ गा, 20,000 पैसा धरे, कहाँ कहाँ लेगिस बताओ? इहाँ ले राजनांदगांव, नी सुधरे तहन दुरुग, उहाँ ले लेगे मेकेहरा रायपुर, रायपुर में गेंव, उहाँ तो कोई काम नहीं होइस। मैं कथों कोतवालिन, मैं नहीं बाँचूँ का वो? या वो कथे, हम नहीं बाँचूँ, कैसे कर डालूँ वो? अरे मैं मर जाहूँ त का होही, दूसरा कोतवाल मिल जाही केहेंव ना वो? हाँ वो। अब हाँ, वो कथा। आई, भुला गे रही हो या? वाजिब में भैया हो, कोई डॉक्टर पार नहीं पाइस, त ही कैसे अक्कल लगाइस, त चल वो दूसरा डॉक्टर कर किस, त कहाँ लेगिस? डायरेक्ट ढोल डॉक्टर कर लेगिस। ढोल डॉक्टर कोतवाल ला देखिस, ओकर सूजी मोट्ठा होथे। हाँ, ढोल डॉक्टर जो सूजी लगाइस कोतवाल ला, त ओकर जेचकी निपटी। अरे बन्नू, वो डोकरी दाई का बोलत रही तोर बाई के बारे में? हाँ, मैं जानत हँव ओला, मैं सब बतात हँव। इही पाय के कर आदत हे, दाई मोला बताइस। काबर बताइस? अरे कोतवालिन अच्छा हे रे, बड़ सुंदर हे रे, अच्छा हे, लेकिन ओकर चाल खराब हे। का चाल खराब हे? अरे भांठा डहन जाथे रे, 3 दिन होगे देखत हँव, ना वो लोटा धरे, ना वो डब्बा धरे। मैं कथों दाई, वइसन बात के चिंता नहीं हे, काबर ठंड बड़े हे, शीत लहर चला हे, कोतवालिन उही म घसेटी मारथे। आदमी दिखत हे सांगर मोंगर देख ले, अउ कतेक बड़े कांड करे हे तेला, पूजा बेटी के बिगाड़ करे, मर जाए, गवाही मिल जाही तब का होही? कोई ये गाँव में गवाही मिल जाही ना कोतवाल, हाँ। त ते जइसन कबे, तइसन कबे। अच्छा बताओ जी भैया हो, हमर घर कोतवालिन आके 20,000 मांगिस नहीं जी, हैं? वो देख सब बतात मांगे। अरे, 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 तो भैया, तीन चार झन मिला के नहीं सको यार। तेहा ओकरे मन के बात ला पतियाथस वो। हाँ, हाँ। आई ओ मन तोर संगवारी हे, तेकर सेती तोर डहन होत ये मन मोर संगवारी हे। हाँ या। अउ ये मन हा। ये दाई, ये मन के कोतवाल। हाँ वो। ये मन त मोर संगवारी हे। ये मन तोर संगवारी ना? हाँ ले या। बताहूँ ओकर संगवारी मन दाई हो, हमर घर कोतवालिन 20,000 लेगिस ना? पूजा बेटी के बिगाड़ करिस ना? अरे, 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 एती आ, एती आ, एती आ। ओ मन कहात हे नो हे, यहू कहात हे नो हे, अउ ते कहात हे, हम सच बोलत हन वो। हाँ, का मिलिस ओला पूजा बेटी के बिगाड़ करे के मोर देवता बराबर लइका, हैं? आज मोर हीरा बेटी के घर ले बिगाड़ करे, 20,000 पैसा ते मांगे, अउ तोर जइसे नारी ले तो चुल्लू भर पानी में डूब के। मत मार वो। मार कथस, आज मैं हे ना, आज ये खुर्सीपार में सुरता सुरता के मारहूँ रे। दादी, मोला काबर मारथस वो? तोला काबर मारस अभी तक पता नहीं हे? का करे तेला पता नहीं हे? 20,000 पैसा लेगे रहा हे, गद्दा महार महार करे, कोतवालिन महार महार करे। मैं कहाँ कहाँ कावा खो गे, अतिक बहुत हार होथे के। 20,000 पैसा लेके उठ, उठ, उठ। पूजा बेटी करे बिगाड़, आज मोर देवता लइका कहाँ गइस बोल, बोल। मार, मार, मार। आज तोला मैं बटन खोल के मारहूँ रे। कई बार रगरगाथे वो। रगरगाथे? तो दुकान खुल के लाल झंडू बाम लाहूँ, तान तीन घाव लगाहूँ, साफ हो जाही। आज रगरगाथे अउ पैसा नहीं रगरगाइस, हैं? पैसा हा तोला जियान। ये कहाँ जाबे? दार भात चूर गे, मोर कहानी पूर गे। अइसे कोतवाली ल भन्नाक मारे ल जात रहे हों, अइसे जगह बैठिस, मोर दाल नी गलिस भैया हो। काबर बताओ, ओतना टन डेढ़ सास हो गे यार। कइसे मारबे ओकर जाके? ओए! उठ, उठ, उहाँ ले उठ, जल्दी उठ। मोला माफ कर दे कोतवाल, मोर से बहुत बड़े गलती हो गया। तोला माफ करूं, दो बोझा पेड़ा लान के बजिया भूंजे बाबा। मैं तोर पाँव परत हों मोर जोड़ी। मोर पाँव में पर डारथों रे मोर लइकोरी। नी लागे, मैं पाँव पर डारथों, खुशी रह कहि डारथों। मोला घर ले मत निकाल मोर राजा। आज से मैं नो हों तोर राजा, अब मैं बजाहूँ खुर्सीपार में डफड़ा बाजा। अई मैं तोर दुआरी छोड़ के कहाँ जाहूँ मोर जोड़ी? आ मैं तोल जगह बताहूँ, आ। अब भैया, छोड़ना सहज हे, तोड़ना सहज हे, जोड़ना कठिन हो जाथे। ए, तोला छोड़ के मैं कहाँ जाहूँ कथे? आ, एला मैं जगह बताहूँ, तें जाबे। अच्छा, अच्छा, एला राख यार, तें यार। तें अब तोर बर दे देंव, तें राख, एला राख। यहू घुर घुर हे। मोला राख ले मोर राजा। राख ले न बइहा मोला, राख ले न गा, राख ले न राजा मोला, राख ले न गा। सुख दुख के तैं संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। सुख दुख के तैं संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। राख ले न राजा मोला, राख ले न गा, राख ले न बइहा मोला, राख ले न गा। बता यार, इसको मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? एला का मारबे यार, माछी मारे हाथ गंदा हे, हैं? तें मोर पाँव मत पर, बइठे खुर्सीपार वाले दाई ददा मन के पाँव पर, अउ हाथ जोड़ के इही बिनती कर, हे दाई हो, मैं जइसने गलती करे हूँ, वइसने गाँव भर के करहूँ। हे दाई दीदी भाई बहिनी हो, जइसन गलती मैं करे हों, तइसन गलती तुमन कभू झन करहू। मैं मोर जलन ईर्ष्या में आके इकर बनत घर के बिगाड़ करे हों। अब मोला मोर गलती के एहसास हे, अब मोला मोर गलती के क्षमा देहू। सुनत हस भैया? हाँ भैया। ए मारपीट करे से काम हनी जन। हाँ भाई। मोर लइका मन कोन से दुनिया में हे कथे मोर भाई रे। हाँ भैया। जल्दी जाके ले आते बनुलाल। अइसे? हाँ। हाँ भैया। बइठ पहुना बीड़ी पी ले, ना भगत लागे। ओ, एक पहुना बीड़ी पी ले, पहुना बड़ा लागे, दही बड़ा लागे। ओ, दही बड़ा लागे, दही बड़ा लागे। ओ, दही बड़ा लागे, दही बड़ा लागे। ओ, हे। बाप रे, तो काका। ओहो, खुशी रह दाई। मैं नइ चिन्ह सकत रहेंव रे मोर हीरा। कहाँ गे रे बेटी, कहाँ के बन गे, आगे दाई। अच्छा, एक झन तोर संगवारी रहिथे, कहाँ हे? ए दाई। पाँव परत हों काका। ओहो, मैं दूसरा होही कहत रहेंव दादा, उही हरे। अउ आज एक अइसे रहिसे जन्म के सूरदास, अरे ये दुनिया ल देख नइ सकत रहिसे। बड़ा ताजुब के बात हे बेटी, तोर जइसे बेटी तो सब ले मिले तो भाग खुल जाय बेटा। हाँ काका। कोन बाबा जी के मंदिर में लेके आँखी सुधारे, कोन डॉक्टर में लेगे बेटा? काका, तें तो बताय रहेस ना, तें हरदेलाल के मंदिर चल देबे। बस काका, मैं उही जय हो हरदेलाल बाबा। चलो बेटी, तोर बाबूजी बलात हे। नहीं काका, हमन घर नहीं जा सकन गा। काबर वो? काबर कि माँ ह मार के निकालिस ना काका, तो वचन दे रिहिसे, अगर तें घर में दोबारा कदम रखबे, ते मरे माँ के मांस खाबे कहि काका। भैया, गांव में लइका मन आगे घर में नहीं आन कथे। माँ कसम खवाय, दोबारा ए घर में पाँव रखबे, तोर मरे दाई के मांस खाबे। वाह रे दुष्टिन, काय लइका मन बोलत हे, सत्य बात बोलत हे रे। हाँ पूजा बाबू, मैं पूजा बेटी ल मार के निकाले त कसम खवा के निकाले हँव। का होइस? आज लइका नइ आव कथे ना, मैं जात हँव धर के लात हँव। जा जल्दी बुला के ले आ। बेटी पूजा। बाप रे तुमा। पूजा, मोला माफ कर दे बेटी, मोर से बहुत बड़े भूल होगे पूजा। मैं आज दूसरे के कहना ला मान के तोला मार पीट के निकाल देंव बेटी, मोला क्षमा कर दे बेटी। माँ, एमे तोर कोई गलती नइ हे माँ। माँ, ए तो मोर करम के लेखा रिहिस ना माँ, अउ जो मोर किस्मत में लिखा रही, वो तो होबेच करही का माँ। पूजा, आज मैं तोर जैसे लइका ला नइ पहचान सकेंव बेटी। पूजा, मैं तो तोला मार के निकालेंव त एक संग अंधवा के संग लगा रहेंव ना बेटी। हाँ माँ। ओ अंधवा बेटा ल तैं कहाँ छोड़ देस या? ए दे तो हे माँ। पाँव परत हँव माँ। बेटा, मोला माफ कर दे बेटा, मोर से बहुत बड़ा भूल होगे बेटा। बेटा, मैं तोला भूखा नंगरा घर ले मार पीट के निकाल देंव बेटा। चलो बेटा, मैं तुमला घर लेगे बर आहूँ बेटा। चल माँ, चल। चलो। माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करँव मैं माता तोर बखान वो। कइसे करँव मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करँव मैं माता तोर बखान वो। कइसे करँव मैं माता तोर बखान वो। पूजक बाबू। हाँ, पूजक बाबू। पूजा बेटी आ गे। बेटी पूजा। अरे मोर हीरा, तैं मोला छोड़ के चले गे रे बेटा। ए घर में मैं एक एक पल कइसे गुजारा करेंव रे मोर पूजा। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा। सुनत हस पूजा के माँ? हाँ जी। आज ये हमर घर